पवन सिंह के बर्थडे पे खेसारी लाल यादव और नीलकमल सिंह के धमाका। तो भाई लोग आज भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के बर्थडे रखा और भाई लोग सबसे पहले बात कर कि हाँ नीलकमल सिंह पवन सिंह के बर्थडे पर का धमाका कैले बड़न। तो भाई लोग तो लोग बता दी कि हम नीलकमल सिंह ई धमाका कैले बड़न काहे कि अपना गाना के एगो पोस्टर रिलीज कैले बड़न जौन गाना के टाइटल बा कमर 28। और भाई लोग धमाका में ई बा काहे कि दुनिया के सबसे बड़का म्यूजिक चैनल से नीलकमल सिंह के गाना आ रहा बा जौन गाना के टाइटल बा कमर 28। पूरा वर्ल्ड के सबसे बड़का चैनल से आ रहा बा टी सीरीज से नीलकमल सिंह के गाना। और पहले आज पवन सिंह के बर्थडे रखा और बर्थडे के दिन पवन सिंह के नीलकमल सिंह अपन गाना के पोस्टर रिलीज कर दिलन तो भाई लोग धमाके भल। बाकी ये बात कर खेसारी लाल यादव के धमाका का कैले बन। तो भाई लोग देखा लगी आज पवन सिंह के बर्थडे रखा और बर्थडे के दिन दोनों आमदी के गाना आयल खा। भाई लोग पवन सिंह के और खेसारी लाल यादव के दोनों आमदी के गाना आयल खा और दोनों आमदी के गाना बहुत ही जबरदस्त बा। लेकिन भाई लोग तो लोग सबसे पहले बता दी कि हाँ पवन सिंह गाना के टाइटल का बा। तो पवन सिंह गाना के टाइटल बा बानी अभी लइका आ उहे भी खेसारी लाल यादव गाना के टाइटल बा तीन थान। और भाई लोग जवन आज पवन सिंह के बर्थडे रखा और बर्थडे के दिन पवन सिंह के बहुत ही उम्मीद रखा कि बहुत ही खतरनाक मस्त हेवी गाना आई। लेकिन भाई लोग वैसन गाना नहीं खेला भाई लोग पवन सिंह गाना उहे खेसारी लाल यादव लैले बड़न बहुत ही खतरनाक गाना। अरे मतलब बहुत ही जबरदस्त गाना लैले बड़न। वीडियो क्वालिटी भी तो लोग देख सकते हैं बहुत ही झकास बा। और खेसारी लाल यादव धमाका कर दिलन पवन सिंह के बर्थडे में। भाई लोग ऐसा गाना ऐसा वीडियो क्वालिटी पवन सिंह के लावे के चाहिए काहे कि पवन सिंह के बर्थडे बा। लेकिन भाई लोग पवन सिंह ये सब नॉर्मल खानी ला दिले बड़न और गाना भी उतना अच्छा नहीं लागत। बाकी भाई लोग अभी के पीरियड में दोनों आमदी के रिस्पॉन्स के बात कर कि हाँ खेसारी और पवन सिंह गाना पे केकर गाना पे ज़्यादा व्यूज मिलल बा अभी के पीरियड में और केकर गाना पे कम मिलल बा। तो भाई लोग सबसे पहले बात कर पवन सिंह के बारे में कि पवन सिंह के गाना पे कितना व्यूज मिलल बा काहे कि पवन सिंह के आज बर्थडे है। तो भाई लोग देखा लगी पवन सिंह गाना पे व्यूज मिलल बा 9 घंटा में 16 लाख व्यूज। अरे मतलब 16 लाख व्यूज मिल चुकल बा और 1,67,000 लाइक मिलल बा। और ये गाना इनकर पवन सिंह गाना 15 नंबर पर ट्रेंड करता। बाकी पम्मी रिकॉर्ड के यूट्यूब चैनल पे गाना रिलीज हो चुकल बा। जे भी भाई अभी तक गाने के नहीं सुन ले जाके सुन सकता। बाकी वह पे बात कर खेसारी लाल यादव के 3 थान गाना अभी गाना के का रिस्पॉन्स बा। तो खेसारी लाल यादव के 10 घंटा बल और 10 घंटा में 18 लाख तक ले व्यूज चौपे हो गल बा। बाकी इनकर गाना जौन बा तो 12 नंबर पर ट्रेंड करता और 2,23,000 लाइक बा। तब भाई लोग अभी के पीरियड में खेसारी लाल यादव का गाना बहुत ही तेजी से व्यूज और लाइक मिल रहा बा। और खेसारी लाल यादव की वाला गाना जौन लगा तो 24 घंटा में 6-7 मिलियन व्यूज चल जाए। वो भी खेसारी पवन सिंह के भी गाना पे अच्छे रिस्पॉन्स मिलता। लेकिन भाई लोग जौन चाहिए पवन सिंह गाना और लावे के तो नहीं खल ले अपना बर्थडे के दिन खातिर। बाकी भाई लोग खेसारी लाल यादव के हम गाना के कम्युनिटी भी पोस्ट कर दिल बनी अपन जे भी गाना अभी तक खेसारी लाल यादव के नहीं सुन ले जाके सुन सकता काहे कि खेसारी म्यूजिक वर्ल्ड के यूट्यूब चैनल पर रिलीज भल बा। तो भाई लोग तो लोग देख सकता पवन सिंह के बर्थडे रखा और पवन सिंह के बर्थडे में खेसारी और नीलकमल सिंह धमाका कर दिल बड़न काहे कि खेसारी लाल यादव बहुत ही झकास गाना ला दिल बड़न और वह नीलकमल सिंह बहुत ही बड़ा चैनल से गाने के पोस्टर रिलीज कर दिल बड़न। तो भाई लोग आज के वीडियो में ये सब जानकारी रखा कि पवन सिंह के बर्थडे रखा तो पवन सिंह के सबसे खतरनाक गाना लावे के चाहिए चाहे बड़ा चैनल से गाना रिलीज करे के चाहिए। लेकिन भाई लोग ना पवन सिंह के बर्थडे पर खेसारी लाल यादव और नीलकमल सिंह धमाका कर दिल लगे। बाकी तो लोग केकर फैन बढ़ल कमेंट करके जरूर बताइए। बाकी केकर गाना तो लोग सबसे ज्यादा पवन सिंह के आकि खेसारी लाल यादव के तो लोग कमेंट करके जरूर बताइए। बाकी यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद।